वानी डॉगरेट साला रंडी हिया सत बतरी हिया मनी मिला से साला भरुआ चलो जे मनी मेरा लगे ठोके हम। चले के पड़ी हम जाए ते गले जइहां उ साला के पड़ी उनो साला घोपा घोपी करेला सर अब बीच में हिंदू आ मुसलमान में झगड़ा लगा होता सर। अच्छा यही बात पर बाबा रउआ से कहल जाए कि पाकिस्तान मुर्दाबाद बोली तो बोलेम कि ना? काहे बोला तू आदमी हमहू आदमी मुसलमान आ हिंदू कौना बात के ए बाबा एगो बात पूछे के रहल। पूछो। ई मनी महाराज और बनू द ग्रेट के बारे में तो जेकरा जवन मन करता बोलते बा। ठीक। और कुछ कहानी हम जानतनी लेकिन उसे ही पता नहीं चलत हकीकत में के दोषी बा उ तो पुलिस के कार्रवाई हुई। रउआ का कहे के चाहतनी? ये हम बता दें घबरा मत कैसे बाबा नहीं बोबा हूँ। हाँ उत्तर देता हूँ सुन। मनी मिराज बनू उ सारा दोषी बोले बा। अच्छा वनु द ग्रेट बिया नु वो पता दोषी बिया दोनों सारा घोपा घोपी करेला सर। अब बीच में हिंदू आ मुसलमान में झगड़ा लगा होता सर। हाँ ये बात तो होता। लोग बोलबक बा कहाँ नहीं के हिंदू आ मुसलमान एक बोलते ही कब तक बाबा उ सारा धरुआ बा सर। हाँ ओ कनी के बात नहीं के माने के अल्लाह ईश्वर तेरो नाम सबको सन्मत दे भगवान। वाह बाबा तू आदमी हमहू आदमी मुसलमान आ हिंदू कौना बात के सही बात बा। हम देखो जाति पात पर ई सारा झगड़ा लगावता सर लव करता सनु ये सारा सर के दोनों को घोप देवे के चाहिए। हाँ इस सरकारों सारा आंधा कानून बा वानी डॉगरेट साला रंडी हिया सत बतरी हिया सातवा बा के बियाह कइले बिया सातवा हम भेद खोलिए देतानी। बाप रे 6 गो हो गेल बा। हां आ सुन आई मनी मिला से सारा भरुआ उ बाहर कइले के बाद तेरा हवा पर एकरा के बियाह अरे बाप तेरा हवा पर इरे हम साला आगे पीछे के सब बात जानी ले। अच्छा हाँ हाँ ठीक बा समझ में आ गया जाति बात ई लोग करी लो तो हम साले छोड़े ना दे रही ना दे। अच्छा बाबा लोग का लगता लोग बुर्बक नहीं खे जौन ओकनी के नाम पर लेके आई जहाँ तहाँ संगठन लेके बैठ जाता कुछ कुछ बोले लागता बुर्बक बा उस साला उल्लू पर होता है वो वायरल हो जाती है। कैसे कि इतना तो समझ में आए ओकर टीम में भी पूरा हर जाति के लोग बा अच्छा से मिल के एक साथ खाता पियत रहता अगर इनके जातिवादी करे के तो 2.5 साल से काहे ना कइली हो। रे सुन ई पदानी के बात समाज मत मानो हम तो ये कहें सही बात का है कि पाकिस्तान से भी हमारा संपर्क बा। हाँ सीमा हैदर और सीमा हैदर हम वीडियो कइले बा नु भोजपुरी झकोरा वीडियो ले ले बा और छोड़ ले बा। सुन टीना हैदर और सीमा हैदर दोनों से हमें प्यार बा। उ साला टीना हैदर अपन भतार के छोड़ के साला नेपाल में आ गया नेपाल से साला इंडिया में आ गया डोंट टच नो परमिशन 2 गो साला पासपोर्ट के साला रख ले वाला पता नहीं चलवा उ हमें इंडिया में रहना बिया बिया बच्चों पैदा करतिया पानी के पैदा करो सो जब ते गए का राज में आ गला सो सब एक बार सो। अच्छा अच्छा यही बात पर बाबा रउआ से कहल जाए कि पाकिस्तान मुर्दाबाद बोली तो बोलेम कि ना? काहे बोला रे साला हो जाना भाई बा। अच्छा हिंदुओं बा मुसलमानों बा तो दोनों को बुरा लगी कि ना तू ही बता हमें वीडियो चली आई बात रउआ हमरा से पूछी हम बोलेम कि ना? ते अच्छा ते बोल बे कैसे बताओ हम मुर्दाबाद बोलेम लेकिन कहेंगे पाकिस्तान के आतंकी लोग मुर्दाबाद जे हो जाके अच्छा भाई बा जैसे हिंदू भाई भी बा वो जिंदाबाद। बात तो खोपाई तो ठीक बा साला बुद्धि तो अलग बा तोरा तो ठोकने का पड़ी ठोकवा ले ते गलवा से। अच्छा बाबा हमरा के नहीं ठोकेगे आई पहले मनी मिराज के मामला के ठोकी कि उस ठीक हो रोका हम बताओ तो मनी मिराज हाँ सराऊ बाबा गले कुटिया के तो कहियो ओइला ना ठोकवावे खातिर अल्लाह कह लेला बिना बतौले साला मोनू डगरेट से बियाह कह लेला। अच्छा चलो जे मनी मिराज लगे ठोके हम चले के पड़ी हम जाए ते गले जइहां उ सारे के पड़ी तानिया जा अरे कि ना नाइट में नाइट हमें के ठोक देला सारा वीडियो पे देनी प्यार है प्यार हमारा अमर रहेगा याद करेगी जहां तू मुमताज है मेरे ख्वाबों की मैं हूँ सारे जहां हो चेहरा कमल है बात गजल है खुशबू जैसी तू चंचल है
तेरा बदन है संगे मरमर, तू एक जिंदा ताजमहल है, वो तेरी है तू आसमां से, तुझी सा जमीन पे कहाँ। तानिया झाई, तानिया झाई, लव यू, डोंट टच मी, नो परमिशन। बाबा एगो बात सुनी ओकर बात बोले भाई, और गाना बहुत अच्छा लागल। अगर रउआ के माइक देहल जाओ, स्टूडियो प्रोवाइड कर जाओ, तो गाना गा दे। तो एगो स्टूडियो बा हमारा दोस्त के दाऊदपुर में, धनु धमाल ओका के चलावे ला, ओका के हैंडल करेला। तो बोली वो धनु धमाल के बारे में कुछ हमरा ले चल। धमाल जो स्टूडियो है, और छोटू शिकारी भी गाना गावे, छोटू शिकारी बहुत हिट गाना देवे, हिट गीत गाते हैं। मैं वहाँ संपर्क होने वाला हूँ। अंकित विराट के बॉस, छापने का बॉस अंकित विराट अंकित विराट से हम जाके जुड़ते हैं और वहाँ से हम शूटिंग चालू करेंगे। गाना गाइएगा, गाना गाएंगे, आप सबका मन खुश कर देंगे। जो भी प्यार जिसका बिछड़ा होगा वो मिल जाएगा। डोंट टच मी, नो परमिशन। पावर गीत ऐठा मत ऐठा जे बुआ बाबा से बच के न तो गाथा जी पड़ल।